लगाऊंगा मैं उन्हें। तालियां आपकी होनी चाहिए जोरदार सरिता बड़ाइक जी के लिए। तालियां जोरदार आपकी। हम जुड़ेंगे सरिता के साथ। अच्छा, धीरे धीरे हमारे श्रोता, हमारे दर्शक बहुत ही ज़्यादा, अब मुझे लगता है कि आयोजन समिति ने जैसी सुविधाएं आपके लिए बनाई हैं आपको वैसा ही रहना चाहिए। ये बाईं तरफ ना जितने जेंट्स हैं आप लोग प्लीज़ जल्दी से दाहिनी तरफ राइट साइड में चले आएंगे। ये केवल महिलाओं के लिए है, तो केवल महिला ही रहेंगे इस तरफ। जितने जेंट्स हैं वो दाहिनी तरफ चले आए और बाकी ये व्यवस्था सुविधाजनक बनी रहे और बने रहेंगे हम सरिता के साथ। शामिल करेंगे एक दो गीत, एक दो गाने इनके लगातार। हेलो hello hello. चलो सबसे पहले जते आवल हमर माई बाप, भाई बहन और संग साथी के हमर बच्चे तहे दिल से जोहार है।